औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व लअनतुल्लाहि अला अअदाइहिम अजमईन व गासिबी हुकूक़िहिम व मुनकिरी फ़ज़ाइलिहिम मिनल आन इला क़ियामि यौमिद्दीन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद व हुवा अस्दक़ुस सादिक़ीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम हुवल्लज़ी बअस फ़िल उम्मिय्यीन रसूलन मिनहुम यतलू अलैहिम आयातिहि व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। चौकपच सदुनो हिदायत टीवी तमाम मसऊलीन खिदमत गुज़ार तमाम अज़ीज़ान खिदमतीनो शुक्रिया अदा बित देखना बल्ती ज़बानी सामिईन खिदमतीनो अर्ज़ बित औलादी तरबियत मौजू पुचुख अहम मौजू दुनिया दी निगाह सिनु शरीयत इस्लामी निगाह सिनु गा मौजू ची औलादी तरबियत मौजू पुचुख अहम मौजू ची चंग मत दिबी वजह पदोइन इल्लत पदोइन खुदा सी इंसानी तरबियत फरी किताब सा खुदाई तरफ नऊस नबी सा खुदा सी मबऊस बिस रसूल सा खुदा सी मबऊस बिस हर नबी ला वसी सा करार तांस ngati आखिरी नबी 12 हस्ती वसी करार तांस दिगंग मी फलसफो हकीकत पो इंसानी तरबियत इंसान ला अगर तरबियत सोना रहना खो फिरिश्ता पचसा अफजलिन फिरिश्ता पचसा अफजलिन खुदा ये मखलूक को निशिदियाना चुक पचसा बाफजीलत तरीन मखलूक पो फिरिश्ता ही लिजा पूरी कायनाती उमूर कुन्न जिम्मेदारियों ज़ात परवरदिगार सी फिरिश्तों में हवाला करार तांस इंसानी स्ट्रोक फ्यू मयुत पी मसलो इन्ना कब्ज़ रूह ब्यात पी मसलो इन्ना इंसान स्त्रों से यक पयुत पी मसलो इन्ना रेना इंसानी सी जिंदगी बेनियत पयुत पी दे महल्लों स्त्रों मयुत पी उमूर इन्ना रेना तमाम के तमाम खुदा सी फिरिश्तों में हवाला करार तांस दियूंगी मामूरिन खुशी दी ज़मीन पुस्तरूमिन खुशी दी इंसान पुस्तरूमिन खुशी दी इंसान पुला खुदाई दे दस्तूर कुन पैगंबर तक थन चुक पिन पैगंबरी जरीका दी इंसान कुनी हिदायत बिन फिरिश्तों खुदा सी मामूर बेस्पी वजह पदो इन तमाम मखलूक गामीना अफजल पो फिरिश्ता अमीन तरीन हस्तियों फिरिश्ता दि फिरिश्तों गामा पचसा अफजल ज़ात परवरदिगार से अंबिया करार ताफिन तमाम अंबिया गामा पचसा अफजल पो ngati आखिरी नबी इन ngati आखिरी नबी पचसा अफजल कायनात इनु गा हस्ती चिक met pin ngati आखिरी नबी जला अफजल तरीन हस्तियों मुहम्मद व आले मुहम्मदीन मुहम्मद व आले मुहम्मदीन
पैगंबर फ़ियक़पुल तमाम अंबिया का फ़जीलत मिन मौत वजह पो मोहम्मद व आले मोहम्मद ला बाकी तमाम औसिया कुन पचसा ज़्यादा फ़जीलत मिन मौत वजह पो दि आखिरी नबी उम्मत पो बाकी गुज़श्ता तमाम अंबिया उम्मत कुन पचसा अफजल उम्मतिन हिदायत याफ्ता उम्मतिन गुज़श्ता अंबिया बनिस्बत ला लिज़ा दि तनासुब की वजह से का ज़ात परवरदिगार से आखिरी नबी कायनात इनू बाफजीलत तरीन हस्ती करार तांस फरिश्तों पर जैसा अफजल करार तांस मोहम्मद व आले मोहम्मद बाकी तमाम आखिरी नबी ज़ला बाकी तमाम इंसानों पर जैसा अफजल करार तांस वजह पो इल्लत पो दी उम्मत पो अफजल उम्मत इन बाकी तमाम उम्मत कुन पर जैसा चा चूँकि दी उम्मत कुनी हिदायत सोंसेयत दी उम्मत कुनी तरबियत सोंसेयत दो फरीना तनासुब पो मद्द नज़र जक्सना बाफजीलत तरीन हस्ती करार नास ज़ात परवरदिगारी तरफ न ओ फयुत पे आखिरी नबी तमाम इंसानों गामा पचसा अफजल हस्ती कसल बुंगत अगर इंसानी तरबियत सोना रहना इंसानी हिदायत सोना रहना दे हिदायत सो पिदे इंसान कुन दे तरबियत सो पिदे इंसान कुन फरिश्तों पर जैसा अफजलिन फरिश्तों पर जैसा अफजलिन फरिश्तों चिंसुक तमाम मखलूक गामा पर जैसा अमीन तरीन मखलूक अम्बिया ना अमी अलावा बाकी इंसानों बाकी मखलूक़ात ना अफजल हस्ती फरिश्ता पैगंबर कसल बुमत के अगर ये उम्मत को निशियाना गा उम्मत की हिदायत गिक गा उम्मत की तरबियत गिक सोना रहना दे तरबियत याफ्ता इंसान पो फरिश्ता पर जैसा अफजलिन लेकिन अगर ये उम्मत को निशियाना सुई हिदायत मिगो सुला तरबियत मसोना रहना दे इंसान पो हैवानात कुन पर जैसा बदतरीन अल्लाह अकबर हैवानात पर जैसा बदतरीन या नंगा से अगर औलाद कुनी तरबियत मिने औलाद कुनी तरबियत सोना रहना या नंगे औलाद कुन फरिश्ता पचे साफ जली अम्मा अगर या नंगे औलाद कुन ला या नंगा से तरबियत ममिह ना रहना खोए तरबियत मसो ना रहना खो हैवानात पचे से बदतरीन पैगंबर भी आपको एक असलियत पैगंबर हदीस बलहुम अवल की ताबीरियत यानी हैवानात पचे से गुमराह तरीन जो वाक़िन हकीकत इनु तरबियत मौजू पुला अहमियत मिन माफरी पैगंबर फ़ियापोसे का सलमुस दे या नंगी औलाद कुन बोंगो इन नारेना 10 साल उम्र खना तकलीफ़ इलाही खुए का उमत बु इन नारेना 15 साल गंग 16 साल शुरू गाचिकना अहकाम इलाही खुए का वाजिब गत बोंगोला 10 साल उम्र पर थन्मो पचसदुल्ला तमाम अहकाम इलाही यातमिन मरगोस ईमानी अहकाम अक़ीदती अहकाम कुन अखलाकी अहकाम कुन फ़िक़ही अहकाम कुन यातमिन मरगोस 10 साल है नको बालिगिन 10 साल है नको का ज़ात परवरदिगार अहकाम कुन वाजिबिन बु इन्नारेना लो चोगा गंग चुद्रुक जुग फचिकना अहकाम इलाही खुए कोंगत अखलाकी तमाम मसाइल कुन खोले याद गुरगुस अक़ीदती तमाम मसाइल कुन खोले याद मिन मरगुस फ़िक़ही तमाम मसाइल कुन खोले याद मिन मरगुस जो याना ngaसी दी उम्र पुथन मो पचसदुन लमिहना रेना खुए तरबियत गुइन अखलाकी मसाइल इनु खुए तरबियत गुइन अक़ीदती मसाइल इनु खुए तरबियत गुइन फ़िक़ही मसाइल इनु खुए तरबियत गुइन दे उम्र पुगा से जल याना ngaसी कोशिश वसना रेने दे कोशिश पो करामत मिगवायत पिन दे उम्र पुथन मो पचसदुन ला ngada la ज़ात परवरदिगार इसी
دی دنیا دی کمبین پایت پی دی زندگی بی مرحله غاید ده بلبیسی مرحلو بچپنا نوجوانی مرحله جوانی مرحله میانه مرحله عمر رسیده مرحله ذات پروردگاری طرف نا او فیت پی نبی اسی کا سلب نی امت کنے اگر تربیت سو نارنا دے تربیت سو فیت پی افراد کن فرشتہ پچسا افضلین تربیت موضوع پو نامین جربنا کھوے سکس پینے کھرے پرامری تھونی من پوین دی مرحلو لبچپنا زرد دی بچپنا مرحلے مینو یا نگا تربیت من مرگوش کھولا ندام بحیثیت مسلمان ندام بحیثیت مذہبی پرامری پاس گوے دے مرحلے نو تھون مپچس دنلا دی مسائل کن کھوے ذہنی نو تامر گوش دی چیزات کن کھلش تخپا گو چک پر گوش دی مرحلور گل نوجوانی مرحلی تھونت نوجوانی مرحلی تھون منا گا بلبش کی طبیعت پو دوئین خود سوسائٹی چلبین خود سوسائٹی چلبین رفیق چلبین دوست چلبین نوجوانی دی مرحلی تھون فی وقاللہ خوشی قسمی قصہ کہانی سنائی بھی آیت پی کھوے طبیعت پو باز گوین دی مورد کن یاننگل تقپا گوار گوس بچپنی مرحلی نو اولاد لچی ترقیح تربیت من مرگوس نوجوانی مرحلی کا چی ترقیح تربیت من مرگوس جوانی مرحلی کا چی ترقیح تربیت من مرگوس میانا موقع نو دیگه جوان سون فیلزالا میانا مویانیل زالا عمر رسیده خوان باب گوت خوان اتل دنت امول دنت دے وقاللہ تربیت خوان موضوع قابل تصور میں گوانا عزیزان محترم نتی شرعی ذمہ داری دوئین زمانی تقاضای مطابق تعلیمی ڈگریوں نہ یمبو اسلامی ڈگریوں سے من اولاد کن لا صرف تعلیمی ڈگریوں کافی مین فرض بس اولاد کن لا تعلیمی ڈگری تھوپ ڈاکٹری ڈگری تھوپ پی ایچ ڈی ڈگری تھوپ پروفیسری ڈگری تھوپ اما کو فیق پو سب آمد روزو صدق پمت مذہبی رسومات انسو کو شرکت بیامت بے غیرتی سے کو بیت دی ڈگریو وبال جانین دی ڈگریو اتنا امی فری جہنمی مین لیکن اگر دی تعلیمی ڈگریو نا یمبو اسلامی ڈگریو سا اگر اولاد لغلتہ نارے نا دی اتنا امولا یا اولاد پو جنتین اللہ اکبر یا اولاد پہ بیایت پیوت پی دی ڈگری کا بیایت پیوت پی دی خدمت پو اتنا میں فری جنتین اللہ اکبر اتنا امی فری ہنر پہ کا بیایت پی خدمت پو من احیاها فکأنما احیا الناس جمیعا گا انسان چیسی گا انسان چی زندہ بیس نارے نا کھو تمام انسان کن گاما زندہ بیس پائین اما شرط پو چین شرط پو دو ان تعلیمی ڈگریو نا یمبو ہنری ڈگریو نا یمبو اسلامی ڈگریو سا اتنا امو سکھولا یمبو من ما کھوے ذہنی تاما دونوں یمبو دی ڈگری کا بیس پیوت پی دے ہنر پولا تمام انسان گاما زندہ بیس پیوت پی عجر نا ثواب پیوت پین اما اگر یک طرفہ تعلیمی ڈگری اتنا امو سی اولاد کنی الحمدللہ زحمت مشقت بیسے حاصل بیس تعلیمی ڈگری یوت اسلامی ڈگری مت پی صورت پینو دے اتنا امولا کھو بیس پیوت پی دے اعمال کن اللہ اکبر منفی شکلی نو کھوں پیوت پی دے تمام کردار گامی نتیجو اتنا مرتویت پین گوانا عزیزان محترم شریعت اسلامی نو چک پچسا مهم پو چک پچسا سنگین ذمہ داریو تربیت سو نارنا فرشتہ پچسا افضلین تربیت مسو نارنا کھو حیوان پچسا بدترین
औलाद न दौलत जिंदगी जीनत इन, बशर्ते की तरबियत से होना रहना, बशर्ते की हिदायत से होना रहना। अम्मा अगर माल पो हलाल तरक्की का कोसी जमा बेक, औलाद पो अगर मनफी किरदार इन को गरक सोने दे माल पो न दे औलाद पो जिंदगी जीन, न सिर्फ जिंदगी जीनत में बल्कि वबाल जानिन, वबाल जानिन। लिजा औलादी का माशरी असर दुखपिन, औलादी का शिकुल असर दुखपिन, औलादी का सोसाइटी असर दुखपिन, औलादी का बाज़ारी हालात असर दुखपिन, औलादी का टीवी का उम्मीद पे प्रोग्राम, इंटरनेट का उम्मीद पे प्रोग्राम, मोबाइल कुनी का उम्मीद पे प्रोग्राम या असर पो जाहिर गुएन अतना अमे अगर तरबियत पो बचपनीन सो भमत ना रहना गंगमा गुल जुख पयोत पिदे लक्सुक चोख पोइन गंगमा मुख्तसर खलूच फोक पचिक न लोकपिन, मुख्तसर खलूच फोक पचिन को सर निगुन गुएन चाखो रंपो गामा रूले योत्पना रंपा गामाला गुल जुख से योत्पना मुख्तसर खलूच फोक पचिक न रूलत को खत्म गुत नाबूद गुत दे गुआना बचपनी दी उम्र पो औलादी अइमा मासूमीन अहादीसिन कसल बिमत की बादशाही जिंदगी बल्बिसी बचपनी दी उम्र पोला बादशाहती जिंदगी से जिंदगी जर ताबीर तांसत नौजवानी मरहलोला वजीर वज़राई जिंदगी न जैसे तशबीह तांसत जवानी जिंदगी ला बेहश्ती जिंदगी जर कसल बिमत जवानी जिंदगी बेहश्ती जिंदगी दी बेहश्ती जिंदगी मरहली थन मुपच से दुनला नौजवानी मरहला ना बचपनी मरहली नो अतनामी जिम्मेदारी दो इन औलाद कुन तरबियत मिन मयत अल्लाह अकबर दी बचपनी मरहली नो औलाद दी जिंदगी ला बादशाही जिंदगी जरे ताबीर बेस पे मकसद पो दो इन खो बादशाह चो कोइन खो एक चंग जिम्मेदारी में पिन चंग मसूलियत में पिन खो सिर्फ अतना अमुला खुरी ख्वाहिशात पो पूरा बेहजरमिन दी पूरा ख्वाहिशात अदा बेहजर पे दी मरहला मिनो अगर अतना अमुसी होशियारी का कोई तरबियत मिहना रहना खो मजबूत तरीन दरख्त कोइन अगर दी फरमाइश न ख्वाहिशात पूरा बेहजर पे दी मरहला नो अतना अमुसी खुए होशियारी का तरबियत मबस ना रहना गुल जुफी लक्सुक कोइन अल्लाह अकबर गुल जुफी लक्सुक न फलु कुर्बमत न खोला आसमानी ज़मीनी आफत तहम्मुल व्यायुत पी ताकत मत ख़त्म गुत नाबूद गुत गुआना अजीज़ान मोहतरम पैगम्बर अकरम शेख पे मुतअद्दिद रिवायत शरीफ़ा युत अइमा मासूमीन रिवायात युत नती नफ्सियात शनास माहिरीन उलमा से कसल बुमत नफ्सियात शनास माहिरीन उलमा से कसल बुमत औलादी तरबियत मिन मयुद्पी वक्फो मोको परामरी पास हुआ युद्पी मरहला तकिन दी परामरी पास हुआ युद्पी मरहला मिनो अगर औलादी दे अकीदती अखलाकी अमली दे जड़ कुन को मजबूत बेसन्ना रहना जवानी मरहल नौजवानी मरहलीनु दो जाहिर बेन जवानी मरहला मिनु या मिन फयुत्पी या तरबियत पो अमली तरीक़ों को पेश बेन फर्ज बेस नंगी माहौल पीनु नंगी माहौल पुन फिजा पो कुरानियत नंगी माहौल पुन फिजा पो इस्लामियत नौजवानी मरहले थोन बचिकना खोसी या फिजा पो खोसी आगे सोसाइटियों न पेश बेन जवानी मरहली नुथन मचिक न खोसी खुरी दे हाकिम युत्पी माशरती जिंदगी मिनु या नंग पे नुखल मिन फयुत्पी या तरबियती माहौल पो खोसी पेश बेन अम्मा अगर ना पीनु रोज़मर्रा जिंदगी टीवी का उम्मीद प्रोग्राम कुन हाकिम युत ना रहना नेडी का उम्मीद प्रोग्राम कुन हाकिम युत ना रहना या मोबाइल कुनी को उम्मीद प्रोग्राम कुन हाकिम युत ना रहना नौजवानी मरहला मीनु खोखुरी सोसाइटियों ला या हालत पुखोसी पेश बीन
आगे खो जवानी मरहली नुथन फिलजला माशरती ज़िंदगी नु या ऐन या टीवी प्रोग्राम पे शक्ल को पेश हुए अल्लाह अकबर। लिजा नफ्सियात शनास माहिरीन अक़ीदो दो इन अगर गा इंसान ची बचपनी नु तरबियत सौंफ मत नारे ना नौजवानी मरहली नु कोई तरबियत गायत पो मुश्किलिन जवानी मरहली नु तरबियत गायत पो नामुमकिन इन अल्लाह अकबर। लिजा तमाम मोमिनीन व मोमिनात खिदमत इनु पैगम्बर अकरम फ़िक़ पे दी हदीस पो हमेशा इदु बस हमेशा याद जो पैगम्बर फ़िक़ पो सी कसल में ना दस सहमजात पी बारगाह सिनु हमदु सनाजरत दर सहमजात पो सी ना बेहतरीन अदब ना तरबियत का मुज़य्यन बस गुआना बारगाह इलाही नु तमाम मोमिनीन व मोमिनात ला तकाज़ा पदोयत की ngati औलाद कुन तरबियत याफ्ता औलाद सोजरे शब रोज़ दुआ बस परवरदिगारा मोहम्मद आले मोहम्मदी हुर्मत नजर से नज़गात नया औलाद कुन तरबियत याफ्ता औलाद गो चुक परवरदिगारा नया औलाद कुन ला हिदायत गो चुक परवरदिगारा नया अतना औला नई माशरीन युत पे हुक्मरान कुन ला मोहम्मद आले मोहम्मद इस सीरती का गैल तरबियत मिन मजबिकोन तौफीक मिन परवरदिगारा मोहम्मद न आले मोहम्मदी दी फरामीन कुन न दी कसल कुनी का गैल दुल वैद पी तौफीक अता बस परवरदिगारा गा का कफोनो गा मुस्लिमो चिक गा मुश्किला चिनो मुब्तला नारेना मोहम्मद न आले मोहम्मदी हुर्मत नजर से नज़गा दे गिरफ्तारियों बार तरफ गोचुक व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलामु अलैकुम।